मम्मी, कोई कहानी सुना दे ना अच्छी सी। कहानी सुनाऊं? हाँ। चलो, कहानी सुनाती हूँ, छोटी ही कहानी सुनाऊंगी और बाद में है ना प्रश्न भी पूछूंगी मैं, उसका उत्तर भी देना थामने। ठीक है। ठीक है। कौन सी क्लास में पढ़े तू? मैं सिक्स्थ में। सिक्स्थ में पढ़े। चलो ठीक है, मैं अच्छी ही एक कहानी सुनाऊँ, उस तै थमने शिक्षा भी मिलेगी और उत्तर भी देना प्रश्न का बाद में, ठीक है? रामफल और राममेहर दो दोस्त थे, ठीक है? तो दोनों जण्या का व्यापार था, वो दूर का, एक दिल्ली का था और एक यूपी का था, ठीक है, दोनों जने। तो दोनों जने वे व्यापार करने चले गए और उनकी कुण से की शादी नहीं हुई थी। तो उन अपना व्यापार सीखे थे वे, दोनों सेठ के बेटे थे। तो वो जो रामफल था ना, उसका एक्सीडेंट हो गया रास्ता में, उसका बहुत ज़्यादा चोट आ गई। और वो भी चोट लागी तो मतलब मरण के घाट में जा लिया। तो रामफल ने राममेहर तै कहा कि भाई, ये पैसे हैं, मेरे घर आळा तक दे दिए जो मैंने व्यापार में कमाए थे। तो वो बोल्या, ठीक सै। और वो मर गया फिर, क्यों ज़्यादा घायल हो रहा था वो, मर गया। तो अपना उसने सोची, अक भाई, यू तो मर ए लिया, कुण देखै है इब तन्नै। उसने वे पैसे खुद रख लिए सारे, ना किसे तै बताया, ना कुछ नहीं करया। तो वो अब उनके घरक्यां ने अपना उसका दाग दे दिया रामफल तै, मर गया, बहुत दिन हो गए, बीत गए दिन। दिन बीत गए तो राममेहर की शादी होगी और उसके बच्चे हो गए। लड़का हो गया उसका, लड़का हो गया। तो जो उसका लड़का था नी, वो 5-7 साल का हो गया और वो इतना ज़्यादा बीमार रहने लग गया, बहुत घणा कती। तो अपना वो बेचारा सारे तै दवाई, कोई वैद्य तै, कोई हकीम तै, कोई डॉक्टर तै, सारे दिखा लिया। उसका एक दिन, दो दिन में तो नू लागे आराम सै, फिर उल्टा ही फिर बीमार हो जा, फिर नू लागे ठीक हो गया, फिर बीमार हो जा। उसने नू चलते चलते बहुत ज़्यादा टाइम हो गया, बहुत ज़्यादा टाइम हो गया। तो एक दिन वो बैठ कर ना रोण लग गया कि भाई, तेरा तो एक ही लड़का है, तो मरेगा, मरेगा। तो वो उसके बेटे ते ही बोल्या कि बेटा, मैं के ऐसा करूँ अक भाई जो तू ठीक हो जावे? तो वो नू बोल्या कि पिताजी, अक बोल्या के, वो तो आपने बेरा भी आपने के करणा है। अक बोल्या, अब मन्ने के करणा, देख ले, बोल्या, तन्ने के करणी करी थी जिस तै मैं बीमार रहूँ। तो अपना बोल्या, अब मन्ने के करणी करी थी? अक बोल्या, मैं पिछले जन्म में रामफल था, और जो वो पैसे थे ना, वो घरक्यां तक दिया उड़ै, जड़ै मैं था पहले। मेरे माँ बाप बूढ़े हो रहे, बेसहारा हैं। उनने मैं व्यापार के पीसे दिया और मैं ठीक होने लग जाऊंगा। तो उसने भाई अपनी करणी पे बहुत पछतावा होया, और जो पैसे थे ना, वो उसने रामफल के बूढ़े माँ बाप तक दे दिए, जो व्यापार में कमाए थे। कुछ ना कुछ और भी थोड़े बहुत बढ़ा के ही दिए, थोड़े बहुत भी जिसा उसका ब्योंत था। और वो धीरे धीरे उसका फिर राममेहर का बेटा ठीक होने लग गया। ठीक होने लग गया, वो बड़ा हो गया और सही सुख तै बसण लग गया। तो थाम ये बताओ, इस कहानी तै थमने के शिक्षा मिली है? इस कहानी तै मम्मी मन्ने ये शिक्षा मिली कि न्यून बताओ। अपन ने परमात्मा तै डरना चाहिए और औरां का भरोसा नहीं तोड़ना चाहिए। इसके बाद, इसके बाद एक और, चलो मैं बताऊं, ये भी तन्ने बहुत बढ़िया बताया। एक तो परमात्मा तै डरना चाहिए और एक अपने किसी भी यारा या दोस्त का भरोसा कदे नहीं तोड़ना चाहिए, ठीक है। और तीसरी बात एक और है बेटा, जब कोई भी बंदा अपने तै कुछ भी देवे है ना, तो अपन ने वो नू मान के चले कि ब्याज समेत देना पड़े, ठीक है। चाहे आपां किसी का उधार लेवां, चाहे आपां किसी का बाद में लेवां या चोरी तै लुकमा लेवां, तो वो आपां ने वो तारणा जरूर पड़े है। तो जिंदगी में के करोगे, कदे भी किसी की चोरी और किसी का पैसा नहीं रखना है। किसी लागी कहानी? बढ़िया। बढ़िया। बढ़िया लागी। तो चलो राम राम कर दो, सब ने बोल दो कि लाइक भी करना और चैनल को सब्सक्राइब भी सब्सक्राइब भी करना और फॉलो भी करना। राधे राधे।